गई खेत। हेलो चेक गधा खा गई खेत। नच देखो भाई लोग के झर गई पेट। हमरा पर विश्वास नहीं खेत तो हिला डुला के देख। हेलो चेक भाई आ गई बनी फेस टू फेस। मेरे प्यारे भाइयों चाचाइयों चाचाइयों फूफाइयों फूफाइयों दाढ़ी बनाने वाले नाइयों चौक में मुर्गा काटने वाले कसाइयों मिठाई बनाने वाले हलवाइयों पाकिट मारने वाले चाइयों जो बैठे हैं वो सो जाए जो सोए हैं वही पे मस्त हो जाए। का बताइए भैया रोवा लोग के रहन देख के हमार चाल खराब हो जाता। कोहतानी तो दुखाते बा कोहतानी तो भाग भगाते बा। का बताई देखते बानी युग बदल गई जमाना बदल गई किसिम किसिम के खाना बदल गई। बताई है ना से इतना ना हो हेड मचौल भैया हम जब नायक फाइल मारे तब हमरो निमन लगे बताई खोजत खोजत हार बनी एको पावना मिलल हो। अब हम केले जाइ पूछे अनजान जगह बा वही जाइए दू चार हाथ खींच दे सब ठीक नहीं थे। बताई बर्मा जी गाछी लगौले झौआ के कौआ के कौआ लगाई लग लकड़ी के ओहार बोले जन्म गई लोग दुनिया भर के लोहार लोहार भाई लोग बनावे लगल लमहर लमहर तलवार बोले जन्म गई लोग दुनिया भर के कलवार कलवार भाई लोग लगल खोसे धुरहा बोले जन्म गई असल लहेड़िया तुरहा। मिसी भाई लोग खेत में काटे भाई तिल बोले जन्म गई लोग दुनिया भर के बीन बीन भाई लोग बनावे लागल बढ़िया बढ़िया ठेकुआ बोले जन्म गई लोग सियार मारे नेटुआ नेटुआ भाई सियार मुआ मुआ होके लागल लोग धुसहर बोले जन्म गई लोग दुनिया भर के मुसहर जन्म गई लोग जंगल के धरे के धामर पहरिया भाई कहियो ना भइले हमार तले जन्म गई लोग दुनिया भर के चमार चमार भाई तस बजा बजा काटे लागल लोग घीरी तले जन्म गई लोग दुनिया भर के गिरी गिरी भाई लोग खाए भाई दही चिवरा पुनिया तले जन्म गई लोग दुनिया भर के नुनिया नुनिया भाई लोग खाए भाई पकिया लला तले जन्म गई लोग दुनिया भर के माला माला भाई जाल के लगावे लागल लोग ढेरी तले जन्म गई लोग गांव गई में तेली तेली भाई तेल बेचे गईले कान तले जन्म गई लोग जात के कान कानू लोग दूध ले गई धूरमी तले जन्म गई असल हेरिया कुर्मी एने के बात नहीं की करत सारा नेपाल के चार जने आके अलग अलग कचा है नेपाल के नेपाल हिल ने तो अभी ने के बात करने का बताई भैया देखो तनी ना हमारे के भाई ये बाबूजी पढ़ाव लिखाव लो ना भाई ये भाई पढ़ाव लिखाव लो अब बाबूजी नाम धदले हमार मोबी
করবে আমি তো দু ভাই বানি স্যার এক হাম্মা নিয়ে আমার ছোট ভাই বা মোবিলওয়া ওরা তো পড়াই লিখাই মে তো ধ্যান না আবে না এই কে ওরা ভৌজি কে দহেজ আইল বা পাঠি ওরা সব বকরি চারবা লেকিন অভি তো কলে বকরি খোলে কে বেড়া হ গেল বকরি লে গেল বা কি না আগা আমি তো জানি ঘর মে দেখা নি পাচ্ছি তোরে না কি গলতি গাড়ি দেখলে কারে ভাই সিধা খাড়া হতো পহলে সিধা খাড়া হতো আর দু হাত জোড়লে আপনি প্রণাম ভাইয়া প্রণাম করে ঢঙ্গে নেই খেয়ে আশীর্বাদ এক তোরা ঢঙ্গা গে মানে বকরি খোলে কে বেড়া হয়ে গেছে বকরি কব খোলবে রে এবেরা খোল দি তোরা তে এবেরা সকল দু ভাই হইল হইল তুই ভাই কা হইল না হো এইবারে বকরি খোল দে যাও কেন ঘাম কইলে বাবু গাম আমলে দেব কেউ কে পুয়ানিও চেরা দেবে কেউ না দেখি এ হইয়ে তুই সই কথা বকরি কে চড়াবি ডাক্তার বা লে যা ইলাজ করবা লি হ্যাঁ মবেশী ডাক্তার না দেখলে মবেশী ডাক্তার কে লে যো ঠিক বা জলদি তো বকরি আরে হম কাহা যাতনি হম যাতনি চৌক পর চৌক পর আর তাস খেলে তাস খেলে ই সারক বেটা সা ভরা দেলবে সারক বেটা হই রে লে বাবু বেটা এ ভাইয়া চৌক পর যা তার দেগো সামান লে লে যাই হ আ তো বল না বারা কষ কে ভুখ লাগল বল না তানি এক কাট পাক পাকিট পাইনা তেল বিস্কুট লে আছে পাইনা পেলমান কল জেলা পতঞ্জলি কোম্পানি কহ পাইন অ্যাপল বিস্কুট ও ও আর দিও ঠিক বা জো বকরি লে দো আমি লাজ করবা দিয়া পাঠিয়া কে বাতাই সব দিনিয়া কে বেটি কত আর পাবর ইয়ে কাজে বল রঙাওলে বিয়া ভাই কা বাতাই 5 সাল আমার ভাইয়া কে বিয়া ভাইলে ভাই